ऋतिक रोशन के फाइटर वीरता से मिश्रित देशभक्ति। बॉलीवुड स्टार हमेशा से अपना फिल्मन का माध्यम से नया किरदार आ कहानी का साथे नया अर्थ देत आयल बाड़े। हाल ही में वार एंड पठान से प्रसिद्धि हासिल करे वाला निर्देशक सिद्धार्थ आनंद एगो एरियल एक्शन थ्रिलर पेश कैले बाड़न जवना के नाम बा फाइटर। जवन भारतीय सिनेमा के उड़ान भर दी। ए फिल्म में दीपिका पादुकोण भी मुख्य भूमिका में बाड़ी। पठान के संदेश के बाद फिल्म 25 जनवरी के रिलीज भई। देखल जाव की ई फिल्म कैसन बा। कहानी श्रीनगर बेस कैंप पर दुश्मन के संभावित हमला के ओर संदेश मिलला के बाद एगो विशेष टीम बनावल जाला। जवना में भारतीय वायुसेना के शीर्ष एविएटर शमशेर पठानिया, पैटी, ऋतिक रोशन, मिनी राठौर, मिनी नाम के श्रीनगर बेस कैंप पर संभावित हमला के ओर संदेश मिलला के बाद शामिल बाड़े। दीपिका पादुकोण, सरताज गिल, करण सिंह ग्रोवर आ कुछ औरी लोग। यह टीम के कमांडिंग ऑफिसर राकेश जय सिंह हउवे जिनका के प्यार से रॉकी अनिल कपूर कहल जाला। एक दिन आतंकी संगठन जैश-ए-मोहम्मद सीआरपीएफ के जवानन पर हमला करेला। एकरा चलते भारत अवूरी आतंकवादियन के बीच लगातार टकराव शुरू हो जाला। अंततः के जीतेला यह कहानी बा। सकारात्मक बिंदु के बारे में बतावल गयल बा। सिद्धार्थ आनंद के पिछला फिल्मन का तरह फाइटर के कथ्य में कवनो नया बात नइखे। बाकिर निर्देशक एक बेर फेरू से हमनी का सोझा एगो बढ़िया कथ्य पेश करत बाड़न जवन हमनी का अधिकतर समय व्यस्त राखेला। पहिला 40 मिनट भा एकरा से अधिका के इस्तेमाल पात्रन के परिचय देबे खातिर कइल जाला। ओकरा बाद टकराव के बिंदु के सामने ले आवल जाला। एकरा बाद मजबूत हवाई एक्शन ब्लॉक बा। फाइटर टीम के तारीफ ओ सौंदर्य आ जटिल काम खातिर कइल जाला कि ओ सगरी हवाई मुकाबला के सीक्वेंस के कैसे खींच लेला। ई युद्ध के दृश्य हमनी के कहानी से जुड़ल रहे में मदद करेला आ कहानी के औरी रोमांचक बनावेला। फाइटर टीम हवाई दृश्यन के सगरी छोट छोट विवरण के सावधानी से पेश कैले बिया जवना से हमनी का ओकरा के बेहतरीन तरीका से समझ सकीले। फाइटर के एगो औरी बढ़िया पहलू बा एकर भावुक पल, खास करके दूसर का हाफ में। एक्शन फिल्मन में आम तौर पर पर्याप्त भावनात्मक गहराई ना होला, बाकिर फाइटर ए पहलू में अपन काम बढ़िया से करेले। आशुतोष राणा के कैमियो भी ए फिल्म में बढ़िया असर डालत बा। यह स्टाइलिश एक्शन फिल्म में ऋतिक रोशन बहुते क्यूट लौकत बाड़न। ऋतिक के ऊंच पर्दा पर मौजूदगी देखे में हमेशा खुशी के बात होला। उनकर सेंस ऑफ ह्यूमर, डायलॉग डिलीवरी, सूक्ष्म अभिनय आ आकर्षण ए फिल्म के बहुते मदद करेला। दीपिका पादुकोण से उनकर केमिस्ट्री बढ़िया बा। अभिनेत्री आपन काम बढ़िया से करेली। आ लव ट्रैक से फिल्म के प्रवाह पर कवनो असर नइखे पड़त। अनिल कपूर, अक्षय ओबेरॉय आ करण सिंह ग्रोवर भी अपना आत्मानुभूति वाला भूमिका में ठीक बाड़े। फाइटर के गाना आ बैकग्राउंड स्कोर बढ़िया नइखे मानल गये। वंदे मातरम गीत के छोड़ के बैकग्राउंड स्कोर के कमी बा। अगर ई पहलू बेहतर रहे त एकर असर कुछ कम हो सकत रहे। कुछ बात यूरी के याद दिलावत बा। चूंकि फिल्म के कहानी टेम्पलेट आधारित बा, ऐसे यहाँ कुछ आंतरिक तुलना हो सकता। उदाहरण खातिर एह फिल्म के अपना विधा के देखत अपना आबादी आ ग्रामीण दर्शकन का बीच अधिका आकर्षण हो सकेला। एकरा से बॉक्स ऑफिस के संभावना पर कुछ हद तक असर पड़ सकेला। प्री इंटरवल के दौरान एरियल एक्शन सीक्वेंस इतना बढ़िया बा, लेकिन इंटरवल अचानक आ जाला जवना से एक तरह के अचानकता पैदा हो जाला। फाइटर के बाकी तकनीकी पहलू के मामला में पूरा नंबर मिलेला। सच्चे पाउलोस के कैमरा के काम बहुत बढ़िया मानल जाला, खास तौर पर जेट लड़ाई के दौरान। VFX के काम भी बहुत बढ़िया बा। आ फिल्म के सबसे बड़ तोहफा बा। संपादन में भी बड़ काम भल बा। सिद्धार्थ आनंद एगो जानकारीपूर्ण फिल्म लेके हमनी के एगो पूरा कहानी देले बाड़े जवन हमेशा से उनकर फिल्म निर्देशन के अंदाज रहल बा। सिद्धार्थ हवाई लड़ाई के दृश्य के कैसे विजुअलाइज कैले बाड़न ई बहुते बढ़िया बा। एक्शन कोरियोग्राफरन के खास तारीफ मिलेला, खास करके वायुसेना के लड़ाकू कुकुरन के लड़ाई में आ दुश्मनन से ओ लोग के बातचीत जवन मनमोहक होला। अंतिम बात, कुल मिला के फाइटर शानदार एक्शन ब्लॉक आ ऋतिक रोशन के मजबूत परफॉर्मेंस से भरल संतोषजनक एरियल एक्शन फिल्म ह। कहानी में कवनो नया बात नइखे, बाकिर सिद्धार्थ आनंद ए फिल्म के रोचक सीन से खचाखच भरले बाड़न। आई सुनिश्चित कैले बाड़न की कहानी में कथी कवनो नीरस पल ना आवे। दीपिका पादुकोण, अनिल कपूर, करण सिंह ग्रोवर भी अपना काम से ठीक बाड़े। भावना भी दूसरा हाफ में काम में आवेला। बाकिर अगर केहू के ठोस कहानी के उम्मीद होखे त ओह लोग के तनी निराशा हो सकेला। अगर रौरा एह बात से सहमत बानी त फाइटर के तकनीकी श्रेष्ठता खातिर देख सकीले।